महा महाकाल्यै नमः काल्यै नमः महाकाल्यै नमः महाकाल्यै नमः महाघ्रासायै नमः घ्रासायै नमः महाग्रासायै नमः महाग्रासायै नमः महाशनायै नमः शनायै नमः महाशनायै नमः महाशनायै नमः अपर्णायै नमः अपर्णायै नमः चण्डिकायै नमः चण्डिकायै नमः चण्डमुण्ड असुर निषूदिन्यै नमः निषूदिन्यै नमः चण्डमुण्डासुरनिषूदिन्यै नमः चण्डमुण्डासुरनिषूदिन्यै नमः क्षराक्षर आत्मिकायै नमः आत्मिकायै नमः क्षराक्षरात्मिकायै नमः क्षराक्षरात्मिकायै नमः सर्वलोकेश्यै नमः लोकेश्यै नमः सर्वलोकेश्यै नमः सर्वलोकेश्यै नमः विश्वधारिण्यै नमः धारिण्यै नमः विश्वधारिण्यै नमः विश्वधारिण्यै नमः त्रिवर्गधात्र्यै नमः धात्र्यै नमः त्रिवर्गधात्र्यै नमः त्रिवर्गधात्र्यै नमः